एगो बात पूछे तो मतलब हो जाए से कि बियाह खनी कौन हरी लाडू डीजो के प्रोप्राइटर काजल जी और प्रचार करते हैं बियाह दोनों जने के हमारे से भइल बा 10 मिनट खातिर सुहाग रात के समय में हमने के बैठल बनी जा हम एक हमारे दो बाकी बताओ दोनों जने से पूछो तनी बारी बारी से पूछो कि नहीं हर भाई कहीं से प्रेम नहीं रहे कि नहीं बताओ कहां हो हरो भई रहे तो जब तहरा भई रहे तो हमारो भई रहे कहे ना भैया एगो पति पूछलन कि तू बताओ क्रिया खा के तू क्रिया हमर खा झूठो के ना तो मर जाए साचो के खोई हम ई तो सच बा ई गलती कइले बारू कि ना जब क्रिया धरोनी तो दोनों लेके कहतरी सहयोग नहीं भैया तो क्रिया धराई जोनी अरे परतानी पैया बतिया मानी सोइया क्रिया जन धरे हमें ही तरी बता देता तो क्रिया हाडी पर भैया हर बाकी हौसला वांगो कायल को देता तो क्रिया धराई जोनी अरे परतानी पैया बतिया मानी सोइया दुई चार बे भूल भई बावे लोरी कोइया बतिया मानी सोइया दुई चार बे भूल भई बावे लोरी कोइया बतिया मानी सोइया क्रिया धराई जोगी परतानी कोइया बतिया मानी सोइया भूल भई बारलोरी कोइया बतिया मानी सोइया परिवार के प्रोग्राम देखा देवे हमारे परिवार 60-70 में हम घर में हम जने फुआ चाची चाचा मिला के सब जने के लड़की कहतिया कि देखी हम ही गलती नहीं की ई गलती रो कइले हो नाने पर खेला नाने पर खेला रो खेलले हो खतरा नाने बहुत खेला रो रो खेलले हो खतरा
वाली केहू खेलले हो खबरा